काजी रुआ सुनतनी मार्केट में देखत इतना घटिया से घटिया गाना चलता। हाँ आयु गाना निकलल बा ढोढ़ी चाटा बा। कोनो टेम्पू लेके गाना बजाओ लाता ढोढ़ी चटना पर गाना बन जाता। हाँ रुआ पचर के अश्लीलता कोनो ग्रुप बा। हाँ हमनी के भोजपुरी एगो अलग दुनिया में जियल जाला, अलग भोजपुरी के अलग समाज में जियल जाता। रुआ पर तनिको कुछ शरम नाम के चीज बा। हाँ कार समय से तो माई बहन करे पर लाग गई बाड़ी सब तोनी के रे बिहार के नाम पूरा रोशने करे पर लाग गई बाड़ी सो का रे। हाँ तोनी के गाना गौले से कौन फायदा बा? ई गाना जाके अपना घरे सुनेबो तो अच्छा लागी ना अच्छा लागी। हाँ केहू कोनो एगो हई उठता तो रात भर ढील द ढोड़ी धर के छील द कहीं ओकरा जाके अपने घरवा सुनाई तो कितना बढ़िया लागी। हाँ हम भोजपुरी के चाहत नहीं भैया लोग कि आप अपनी के रुआ जो भोजपुरी गीत बा बढ़िया से तनी के गाई जा कि समाज के अंदर परिवर्तन होके समाज के वो प्रतियोगिता के जागे काहे कि वो पर जानते नहीं कि कि भोजपुरी का हमने के भोजपुरी जगत एगो हमने के नया लीला रचल बा कि भोजपुरी के लोग पूजा करता और वह समझते नहीं खींचा। हाँ वह समझते नहीं खींचा।